जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक बार फिर से आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, कल मैं आप मन ला दिखाए रहे हूँ थनौद के गणेश वाला मूर्ति, राधे श्याम भैया यहाँ के, जो कि बहुत ही प्रसिद्ध मूर्तिकार है थनौद के। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला दूसरा जगह लेके जाने वाला हूँ। बहुत ही फेमस मूर्तिकार है, वो भी थनौद के, जेकर नाम है संगवारी हो मिलन चक्रधारी जी, जे कि बहुत ही फेमस मूर्तिकार है थनौद के संगवारी हो, जेकर पास ऑर्डर आए है हैदराबाद से, तेलंगाना से। तो संगवारी हो, ऐसे ऐसे टाइप के मूर्ति वहाँ भी बने हैं, बहुत ही जबरदस्त जबरदस्त मूर्ति बने हैं वहाँ भी। तो संगवारी हो, आप मन ला जाके दिखाबो वहाँ के मूर्ति मन कैसे टाइप के, आप मन ला कितना अच्छा लगी कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, व्लॉग ला चालू करथन। और संगवारी हो, आप मन हमर चैनल में नया हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब करके जरूर जाओ, वीडियो ला लाइक जरूर कर दो। तो चलो संगवारी हो, व्लॉग ला कंटिन्यू करथन। संगवारी हो, मैं अभी पहुंच चुके हूँ मिलन चक्रधारी भैया के यहाँ। तो यहाँ भी बहुत ही क्यूट क्यूट और बहुत ही जबरदस्त गणेश बनत है, बहुत ही क्यूट क्यूट गणेश बनत है और बहुत ही जबरदस्त मूर्तिकार है मिलन भैया। तो ये संगवारी हो, यहाँ मैं पहुंच चुके हूँ, आप मन ला यहाँ के गणेश ला दिखाता हूँ। चलो व्लॉग में बने रहो और वीडियो में आगे बढ़थन। संगवारी हो, ये है मिलन चक्रधारी भैया के वर्कशॉप और वो अभी पानी गिरत है, देख सकते हो हल्का फुल्का पानी गिरत है। तो अंदर मैं परमिशन ले चुके हूँ वीडियो बनाए के। तो चलो संगवारी हो, अंदर जाके आप मन ला दिखात हूँ मूर्ति मन ला। तो संगवारी हो, ये है एंट्री, यहाँ से अपन मन एंट्री करथन और देख सकते हो एंट्री करते ही पूरा पैरा वगैरह मन के स्ट्रक्चर बन चुके हैं। यहाँ पे भी ये वाला थीम अभी राधा कृष्ण के थीम में बनने वाला है मूर्ति है। और ये वाला गणेश जी अभी बनत है मस्त, एमे अभी वर्क करत रहिस भैया मन, हाथ वगैरह भी बनावत है। और जो पीछे में आप मन ला जो गणेश दिखत है, बहुत ही 15 फीट के आसपास के गणेश है, वो हैदराबाद जाने वाला है संगवारी, इसी टाइप के भैया मन बताए है। और ये वाला मूर्ति में भी पैरा वगैरह के स्ट्रक्चर लग चुके हैं और ये तरफ स्ट्रक्चर के काम ज़्यादा चलत है यहाँ भैया मन के पास। और अंदर में जो मूर्ति मन बन के ओमन अंदर में हवे, तो अंदर जाके आप मन ला दिखाबो। तो संगवारी, ये वाला मूर्ति हरे, बहुत ही बढ़िया बनत है। और ये तरफ भी गणेश और कृष्ण और राधा के थीम में बने हैं मूर्ति, आप मन ला दिखात हूँ। देख सकते हो मस्त कृष्ण और राधा के थीम में बने मूर्ति है जबरदस्त तरीका से। ये रहिसे राधा कृष्ण के थीम में बन गए एक ठो मूर्ति, और वो तरफ भी और बनत है राधा कृष्ण के थीम में ही बप्पा जी की मूर्ति। तो आप मन ला अंदर जाके दिखात हूँ आगे। चप्पल निकाले लगही का भैया? संगवारी हो, देख सकते हो ये तरफ बहुत ही बढ़िया पुराना थीम जो पिछले साल के वायरल गणेश रहिसे ओकर थीम में बने, जेला कुमरदा में बने रहिसे वाला मूर्ति बने है, वो वाला थीम में बनत है। और ये भी बप्पा जी बहुत ही बढ़िया लगी, तो आप मन ला आगे आके दिखाबो और बढ़िया पेंटिंग वगैरह पुट्टी वगैरह होही तो। और ये तरफ भी मस्त गणेश जी विराजमान है, बहुत ही बढ़िया जबरदस्त नजर आत है, देख सकत हो। और आगे बहुत सारा मूर्ति मन बन चुके हैं संगवारी, बहुत अकन मूर्ति मन बन गए हैं, तो वहाँ आप मन ला दिखात हन। ये तरफ पूरा माता जी मन के मूर्ति मन बने हैं संगवारी हो, देख सकते हो। माता जी मन की मूर्ति लगभग बहुत अकन मन ह, पूरा स्ट्रक्चर यहाँ के भी तैयार हो चुके हैं, देख सकते हो। यहाँ लगभग पूरा माता जी की मूर्ति मन ह रेडी होवत है। और माता जी मन के काम ला बहुत जल्दी जल्दी करत है, काबर कि बहुत अकन मूर्ति है तो बहुत अकन आर्डर ऐसे लगत है मोला, काबर कि बप्पा जी के जाए के बाद माता जी मन के पास बहुत ही कम समय रही जाथे, ओकर कारण से माता जी मन ला भी बनावत है भैया मन। बहुत अकन मूर्ति यहाँ के बन गए संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ, आप मन ला मैं दिखावत जात हूँ बढ़िया से, एकदम आराम आराम से आप मन दर्शन करो और कमेंट करके बताओ आप मन ला यहाँ के मूर्ति मन कैसे लगत है। तो संगवारी हो, ये तरफ भी एकदम छोटे से मस्त क्यूट से बप्पा जी बनत है राधा कृष्ण के थीम में, देख सकते हो अभी मुंडी नहीं लगे है। और ये तरफ भी माता जी बने हैं मस्त, बैकग्राउंड में शेर दे है, शेर के थीम है, देख सकते हो मस्त जबरदस्त। और ये है मिलन भैया के वर्कशॉप, और इतना सारा मूर्ति मन बन चुके हैं, आप मन ला दिखाओ, देख सकते हो। और ये तरफ पूरा माता जी भी है और बप्पा जी मन के काम भी बहुत जबरदस्त हो, फिनिशिंग लगभग हो चुके हैं एकर मन के मुंडी के। अब पुट्टी वगैरह के काम बच गए, इसे लगत है। ये हो, ये वाला बप्पा जी अभी बस्तरिया थीम में बनने वाला है संगवारी, बस्तरिया, बस्तर आदिवासी वाला थीम में बने हैं। देख सकते हो कितना मस्त लगी, आप लोग पेंटिंग हो के बाद पता चली संगवारी हो। अभी भी बहुत ही बढ़िया लगत है आदिवासी स्ट्रक्चर में। तो संगवारी हो, ये वाला हरे मस्त वो, ये वाला थीम में संगवारी यहाँ पे दो ठो मूर्ति हवे। यहाँ भैया के पास लगभग एक दो ठो मूर्ति रहथे सेम सेम। पिछले बार भी आ रहे हो तो बहुत अकन मूर्ति मन सेम सेम रहिस हवे। तो संगवारी हो, ये तरफ से आप मन ला दिखात हूँ बप्पा जी मन ला, देख सकते हो क्यूट क्यूट गणेश मस्त जबरदस्त छोटे छोटे बप्पा जी बने हैं। ये वाला थीम में संगवारी हो, पिछले साल हमन मड़ा रहेन ये वाला थीम में, मस्त जबरदस्त लगत हे वाला मूर्ति हमन बनवा रहेन, लेकिन हमर मन के मूर्ति ल बिगाड़ दे दूसरा जगह। और ये वाला बप्पा ल देख सकते हो मस्त। तो संगवारी हो, फाइनली मैं अभी पहुंच चुके हूँ प्रेमलाल चक्रधारी भैया के यहाँ, ओकर वर्कशॉप के सामने जस्ट। हाँ, वो मैं एक ठो और दूसरा जगह वर्कशॉप है, वहाँ 4 से 5 फीट के जो मूर्ति बने वहाँ रखा है। यहाँ जितना भी बड़े बड़े मूर्ति है वो यहाँ है। तो संगवारी हो, मैं यहाँ सबो झन के वीडियो, सबो झन के मूर्ति ला दिखात हूँ संगवारी हो। तो मैं यहाँ सबो झन के मूर्ति ला दिखाना, पूरा मूर्ति ला दिखाना संभव नहीं है, तो मैं बड़े बड़े मूर्ति ला, बहुत ही अच्छा अच्छा मूर्ति है, सबो झन के तेला दिखात हूँ। तो संगवारी, ये वर्कशॉप में आप मन ला जाके दिखाथन। तो संगवारी हो, ये है मिलन चक्रधारी भैया के यहाँ वर्कशॉप, मेन वर्कशॉप यहाँ है और एक ठो और वर्कशॉप है, वहाँ छोटे मोटे मूर्ति में रखा है। तो चलो संगवारी हो, आप मन ला अंदर जाके दिखाता हूँ कितना कितना मूर्ति और कितना जबरदस्त मूर्ति हवे। तो सबसे पहली संगवारी हो, ये वाला सबसे बड़े मूर्ति ला आप मन ला दिखात हूँ। देख सकते हो संगवारी, ये वाला मूर्ति बहुत ही जबरदस्त, हाथी के मुड़ के रूप में बनने वाला, अभी हाथी के पूरा मुंडी बनी संगवारी हो, हाथी के जैसे मुंडी रहथे वो वाला स्ट्रक्चर में बनने वाला है ओकर मुंडी है, और बाकी सब तो लंबोदर महाराज जी के जैसे भी रहथे वैसे बनही। और ये तरफ भी संगवारी एक ठो बड़े वाला मूर्ति देख सकते हो, ये वाला जबरदस्त, बड़े बड़े, मतलब दोनों साइड में बड़े बड़े मूर्ति में रखा है सामने सामने में। और ये तरफ भी बनाथे छोटे छोटे क्यूट राधा कृष्णा के थीम में बप्पा जी मन है। तो संगवारी, बहुत सारा मूर्ति है, आप मन ला अंदर जाके दिखाऊँ। सबसे पहली देख सकते हो मस्त, यहाँ से भी जबरदस्त नज़ारा दिखत है बप्पा जी के। चलो संगवारी हो, आप मन ला आगे चल के दिखाथन कौन कौन से वो मूर्ति है ते मन ला। और देख सकते हो, सबसे पहले तो ये तरफ माता जी बने हवे, माता जी मन के भी अभी तैयारी चलत है बने के। और तरफ मस्त गणेश भगवान मन में बहुत अकन में अभी पुट्टी लगा के चालू हो चुके हैं, देख सकते हो। ये वाला जो बंगाली गणेश का है, मराठी गणेश जो भी बोलते हैं, वो में अभी पुट्टी लग चुके हैं, देख सकते हो। कुछ कुछ बचे हैं, बहुत अकन में अभी पुट्टी लग चुके हैं। तो आजे तैयारी हो है, इसे लगत है, आजे पुट्टी लगा है, इसे लगत है, काबर के और पहली तो नहीं देखे हूँ मैं। तो देख सकते हो संगवारी, ये वाला मूर्ति मन, और ये वाला जो मूर्ति है संगवारी, पूरा कंबाइन है संगवारी, में पूरा 10 ठो मूर्ति है, मान के चलो, पूरा पाँच एती, पाँच ओती, 10 ठो, और एक ठो गणेश जी के अलग से मूर्ति है संगवारी हो। पूरा 11 ठन, पूरा 11 गणेश, मतलब 11 है एक थीम में बनने वाला है। तो पूरा ये तरफ के जितना भी मूर्ति रखा है, सब में अभी पुट्टी लगा के चालू हो चुके हैं, देख सकत हो। ये तरफ में देख सकते हो संगवारी, ये मुस्लिम वगैरह और जो भी हिंदू मुस्लिम वगैरह मन के सबके थीम में बना है भैया मन ह, बहुत ही जबरदस्त थीम में। ये वाला कहाँ जात भैया? पाटन। अच्छा, ये वाला पाटन में जाथे संगवारी, बहुत ही यूनिक थीम है इस साल के, सबसे हट के अच्छा वाला थीम यही नजर आत हे भैया के पास। तो संगवारी हो, आगे जाके आप मन ला दिखाथन। तो संगवारी हो, देख सकते हो, ये तरफ भी बहुत ही बढ़िया बढ़िया बप्पा जी मन है, पूरा 4 फीट के, 5 फीट के, 10 फीट के, 11 फीट के, पूरा 15 फीट तक के मूर्ति मन यहाँ पे बने हवे। और बहुत अकन में लगभग आधा से ज़्यादा में पूरा पुट्टी लग चुके हवे। तो देख सकते हो, ये तरफ भी माता काली जी के मूर्ति अभी बनत है, बहुत ही विकराल रूप में बनने वाला है माता काली जी के मूर्ति है। और ये तरफ भी बहुत अकन मूर्ति मन हवे, आप मन ला जाके दिखात हूँ। तो संगवारी, ये वाला बप्पा ला देख सकते हो, मतलब ये भी क्यूट वाला बप्पा जी बने हवे। और ये मन तो नॉर्मल वाला है, 4-5 फीट के, 6 फीट के है लगभग ये वाला मूर्ति है। और ये तरफ माता जी मन भी बने के तैयार हो गए, काबर कि बप्पा जी माढ़थे, ओकर बाद बहुत कम समय रह जाथे माता जी मन ला बैठारे के, तो ओकर कारण से माता जी मन ला भी साथे साथ बनावत हे भैया मन ह। और ये वाला ला देख सकते हो मस्त, ये वाला का थीम में बनत भैया? हिमालयन। हैं? हिमालयन। हिमालयन थीम में बनत हे बोलत हे भैया मन ह ये वाला थीम ला। पहली बार सुनत हो ये वाला थीम ला, अभी तक तो नहीं देखे हो। और ये तरफ भी एक ठो और यूनिक वाला बप्पा जी हवे, जेमे बजरंग बली के बच्चा के रूप में बैठे हवे, बैठारे हे अपन। तो ये वाला मूर्ति ल देख सकथो, मस्त बजरंग बली ह अपन सामने में बैठारे हे बप्पा जी ला, बहुत ही बढ़िया लगत हे ये भी ह। बजरंग बली एकदम खतरनाक तरीका से दिखत हे संगवारी हो, बहुत ही जबरदस्त। और ये तरफ भी क्यूट बप्पा बने हे, बहुत ही जबरदस्त, देख सकथो। और ये वाला व्यास के रूप में बने संगवारी हो, वेद व्यास। और यहाँ पे बहुत सारा, बहुत अकन संगवारी हो, यहाँ पे माता जी के भी मूर्ति बने के तैयारी हो चुके हे, आप मन ला जैसे कि दिखावत हवं। संगवारी हो, ये रहिस हे प्रेम भैया यहाँ के जितना भी मूर्ति रहिस हे आप मन ला दिखाहूँ, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, आप मन ला यहाँ के मूर्ति कैसे लगिस और आप मन के मूर्ति कौन से हे, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। टाटा, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।